गेई बावे कोला। त्रीया, तना पर कपड़ा नहीं लब्भन लगा बावे दे। और चौथा, बाबा नंगे पैरें होई गेआ। हून खड़ामा बी नहीं लाग। एह् चार चीजां बावे कोला गेइयां। तो उसने सोचेआ कि महाराज दी आखी दी गल्ल ऐ, पता नहीं सच्च ऐ जां झूठ ऐ, इसदा अनुभव करना चाहिदा, प्रैक्टिकल करना चाहिदा। भाई, अगर कोई बाबा जी दा कोई सेवक होऐ, कोई गल्ला दा रोह् नहीं करै। जो गल्ल मैं सुनी, मैं ओह् सुना दा कि मैं बाबा जी दी निंदा नहीं करा दा, क्योंकि गल्ल दोनें संतें दी आपे बिच्चें। तां ओह् सज्जन मिगी आखन लगे, "गौतम जी, तुस मन्नो, मैं शास्त्री महाराज दे आखने दे बाद कोई म्हीने बाद दो चार मुड़े लेइयै अस अरनिया आए। अरनिया आइयै दिक्खेआ बाबा कुत्थै ऐ। कुसै ने आखना बाबा उद्धर गेदा, कुसै ने आखना ओह् परै चली गेआ, कुसै ने आखना उद्धर फिरा दा।" तां बावे दी हालत अपनी अक्खीं बी दिक्खी, जो महाराज ने आखे दा हा चार चीजां, वाकई गै महात्मा जी कोला चार चीजां चली गेइयां। एह् ऐ संत। संत कुसै गी गाली नहीं कढदे, एह् गल्ल ध्यान रक्खनी। कोई संतें गी माड़ा आखी ओड़ै, संत कदे डांग सोटे लेइयै मारन नहीं औंदे, पर जेह्ड़ी उंदी भगवान दे नां दी कमाई ऐ ना, ओह् अगले बंदे गी फिर खोखला करी दिंदी ऐ। की कि भगवान उंदा राखा होंदा। संतें दा राखा कौन ऐ? हून जि'यां संत टुरदे ना, केह्ड़े उंदे कोल कुतै तलवारां न, जां केह्ड़े उ'नें कोई अपने कोल बड़े-बड़े अस्त्र शस्त्र रक्खे दे न। इक परमात्मा दा नां गै उंदा सारा खजाना ऐ। ओह् परमात्मा दा आशीर्वाद उंदे कन्नै होंदा चला दा। जि'यां प्रहलाद गी प्यो ने यत्न करी ओड़े हिरण्यकशिपु ने मारने दे, पर मारी ते नहीं सकेआ। मारी सकेआ? तुसें कथा सुनी होनी शास्त्री जी कोला। प्रहलाद गी प्यो ने मारने दे हजारां यत्न करी कीते, पर गल्ल नहीं बनी। प्हाड़ा परा सुट्टेआ एड्डी उंचाई परा, तां थल्ले भगवान आई गे, भगवान ने अपनी गोदी पुड़छी लेआ। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। जिसलै साढ़े श्याम सुंदर जी भजन गा दे हे ना, तां मेरा ध्यान इक पासै चली गेदा हा। एह् जेह्ड़ा बिच गला रक्खे दा ना, एह् जेह्ड़े साइडें लग्गी दी चादर जेही ऐ, इत्थै इक छोटा जेहा बच्चा खड़ोते दा हा डंडे उप्पर, बांसा दे, ते उ'न्नै दोनें परदें गी हत्थें कन्नै फड़े दा हा घोटियै, ते हवा चला दी ही, ते कदें ओह् डोली हवा कन्नै अग्गें चली जंदा ते कदें पिच्छें आई जंदा। मेरा ध्यान पूरा उत्थै हा नुहाड़े उप्पर। और मैं अनुभव कीता कि उस बच्चे गी इन्ना विश्वास हा कि मैं दोए साइडां पकड़ी दियां, मैं डिग्गी नहीं सकदा। इ'यां गै सज्जनो, जिसलै कुसै भगते गी, कुसै सज्जन गी भगवान उप्पर विश्वास होई जंदा कि मैं भगवान दे स्हारे आं, भावें रक्खै ते भावें मारी ओड़ै, उस दिन भगवान नुहाड़ी राखी करना शुरू करदा ऐ। उस दिन जि'यां इक अनभिज्ञ बच्चा, छोटा जेहा बच्चा जानदा कि मैं बिस्तरे परा थल्ले डिग्गी जां, मिगी लग्गनी जां नेईं लग्गनी, इस गल्ला कोला परे होंदा, तां ओह्दी राखी पूरी पूरी मां करदी ऐ। करदी नेईं करदी? परमात्मा बी इ'यां ऐ। ओह् बड्डी मां ऐ, ओह् बड्डा प्यो ऐ साढ़ा। जद तक अस विश्वास नहीं बनाई लैगे ओह्दे उप्पर, तद तक गल्ल नहीं बननी, तद तक गल्ल नहीं बननी। तो आओ, भगवान दा भजन करने आं, कन्नै कन्नै गाना बी ऐ ते कन्नै कन्नै कथा बी सुनदे जानी। और जिन्ना हारा समें मिले दा, ओह्दे समें दे अंदर अंदर असें विश्राम बी करना ऐ। तो आओ, मेरे कन्नै कन्नै तुसें बी गाना। राम राम करदा सब जग फिरे, राम ना पाया जाए। राम राम करता सारे गाओ। सब जग फिरे, राम ना पाया जाए। राम राम करता सब जग फिरे, राम ना पाया जाए। राम राम करता सब जग ना पाया जाए। अगम अगोचर अत बड़ा, अकुल ना तुल्या जाए। अगम गोचर अत बड़ा, अकुल ना तुल्या जाए। राम राम करता सब जग फिरे, राम ना पाया जाए। राम राम करता सब जग फिरे, राम ना पाया जाए। हरि बोल। ताड़ी मारो सारे जने। कन्नै ठंड घट्ट। एह् वाणी ऐ और ओह्दी वाणी ऐ गुरु दा। एह् इसलेई प्यारी ऐ क्योंकि जेह्ड़े लोक पाखंड दा स्हारा लेइयै चला दे न, उ'नें लोकें गी बड़ा अच्छा समझाने लेई शब्द लिखे दे न। क्या बात है। आहा। दिक्खो भाई, बच्चा छोटा ते मां, दोनें दा प्रेम निस्वार्थ ऐ। ओह्दे च स्वार्थ है कोई ऐसा? है कोई स्वार्थ? जे मां दुद्ध पलैंदी ऐ ते उसी कोई स्वार्थ निं बच्चे कन्नै कि में न्हाड़े कोला कोई मतलब लैना। ते जे बच्चा पियै तां उसी बी कोई स्वार्थ निं। ऑलरेडी इक अंदरों ऐसी कनैक्टिविटी ऐ, ऐसा कनैक्शन ऐ उं'दा दोनें बिच। इ'यां गै कनैक्शन भगत दा ते भगवान दा ऐ, जेह्दे च कोई बी आडंबर नेईं होऐ भगत ते भगवान दे संबंध बिच। इसलेई गुरुबाणी जेह्ड़ी ऐ बड़ी सुंदर ऐ। एह् आखदे न, ध्यान कन्नै सुनो। अगम अगोचर अत बड़ा, अतुल ना तुल्या जाए। अगम अगोचर अत बड़ा, अतुल ना तुल्या जाए। राम राम करदा सब जग फिरे, राम ना पाया जाए। तू राम राम करता सब जग फिरे, राम ना पाया जाए। हरि बोल। फिर शब्दें आह्ले बक्खी ध्यान रक्खेओ। कीमत कीने ना पाइयां, कीमत ना मिलेआ जाए। कीमत कीने ना पाइयां, कीमत ना मिलेआ जाए। किन्ने सुंदर शब्द न। दुनिया च इन्ने इन्ने सरमायादार लोक न जिनेंगी पता गै नहीं साढ़े कोल किन्ने पैसे न। रोजा दे अरबां खरबां रपेऽ दी कमाई जंदी रोजा दे, पर कीमत ना मिलेआ जाए। आहा, भगवान पैसे कन्नै थोड़े खरीदियै मिलदा। भगवान श्रद्धा कन्नै, प्रेम कन्नै और विश्वास कन्नै मिलदा ऐ। त्रै चीजां होनी चाहिदियां कोल, श्रद्धा, प्रेम और विश्वास। जिसके पास तीनों आ गए, समझो उसे परमात्मा प्राप्त हो गए। कीमत कीने ना पाइयां, कीमत ना मिलेआ जाए, कीमत कीने ना पाइयां, कीमत ना मिलेआ जाए। राम राम करदा सब जग फिरे, राम ना पाया जाए। राम राम करदा सब जग फिरे, राम ना पाया जाए। हरि बोल। श्री राधे। जेह्ड़ी गल्ल में पैह्ले आखी ही, फिर उ'ऐ गल्ल आखां कि परमात्मा जेह्ड़ा ना, ओह्दे नांऽ पिच्छे, ओह्दे नांऽ दे बिच पाखंड निं होना चाहिदा। अगर पाखंड होऐ ते फिर गल्ल निं बनदी। जिन्ना चिर जीवन दे बिच, भक्ति दे बिच पाखंड रौह्ग ना, इन्ने चिर परमात्मा कन्नै दूरी बनी रौह्ग। और जिसलै जीवन चा पाखंड निकली जा, उस बेल्लै गै परमात्मा साक्षात्कार होई जंदा, की के ओह् दिक्खा दा सब किश। जेह्दियां हजारां अक्खां न, सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात्, जेह्दे हजारां सिर न, हजारां अक्खां न, हजारां बाह्मां न, ते भाई ओह्दे कोला चोरी कु'न करी सकदा? ओह्दे कोला लवा केह् ऐ? और जिसी अंतर्यामी आखने आं, जेह्ड़ा अंदरा दी बुज्झी लैंदा ऐ, ते ओह्दे कोला पाखंड केह् करी सकदे आं? उस लेई, उ'नें लोकें लेई बाणी च लिखेआ, माथे तिलक हत्थ माला बाना, लोक नराम खिलौना जाना। माथे तिलक हत्थ माला बाना, लोक नराम खिलौना जाना। आहा। गल्ल फिर उ'ऐ, भगवान कन्नै प्रेम होऐ निस्वार्थ। एह् गल्ला दा प्रेम होऐ कि भगवान तू साढ़ा ऐ, अस तेरे आं। जि'यां अग्गा दे बिच्चा चंगैड़े बक्खरे होई जंदे बक्ख, इ'यां गै परमात्मा कोला एह् आत्मा, अस तुस बक्ख होई गेदे। ते भगवान ने मनुक्ख जन्म दित्ता सानू गी परतियै मिलने दा, कि लैओ मनुक्ख जन्म ते परतियै मेरी साधना करो, मेरी उपासना करो ते फिर मेरे विच मिली जाओ। इसलेई कदें भी मौका हत्था जान नहीं देना। माथे तिलक हत्थ माला बाना, लोक नराम खिलौना जाना। माथे तिलक हत्थ माला बाना, लोक नराम खिलौना जाना। राम राम करदा सब जग फिरे, राम ना पाया जाए। राम राम करदा सब जग फिरे, राम ना पाया जाए। तो कैसे भगवान मिलते हैं? रामचरितमानस। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल कोमल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। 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 निर्मल मन जन माने कोई इक शख्सियत, कोई इंसान, ओह् इंसान प्राप्त करी सकदा मिगी। स्वयं राम जी आखा दे न कि जेह्दा मन साफ सुथरा बनी जा और परमात्मा दे नां दी कमाई जेह्ड़ा करग, जेह्ड़ा हत्थें दान करग, जेह्ड़ा भगवान दी सिफत करग, ओह्दा गै मन साफ होना। और कोई साधन ऐसा नेईं कि मना गी साफ करी लै। इसलेई तुस बड़े भागें आह्ले ओ। फिर आखां कि जेह्ड़ा तूं परमात्मा दा भजन सुना दे ओ, कीर्तन करा दे ओ, इक बारी मेरे कन्नै गाओ। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र ना भावा। केह्ड़ी चीज शैल लगदी भगवान गी ते केह्ड़ी नेईं शैल लगदी, भगवान आपे आखा दे। निर्मल मन जन सो मोहि पावा, उ'ऐ पाई सकदा जेह्दा मन साफ होई गेदा। मोहि कपट छल छिद्र ना भावा, मिगी छल कपट तेरी पसंद ऐ कुसै दा। और छिद्र, छिद्र दा अर्थ इत्थै केह् लाए दा उ'नें कि जि'यां कोई कुसै दे घर झांकियां मारने आं कि कोई केह् करा दा ऐ, जि'यां कोई कुसै दे दोश दिक्खा दा होऐ, अवगुण दिक्खने आह्ला बंदा ऐ, ओह् बी मिगी प्राप्त नेईं करी सकदा, ओह् मिगी चंगा नेईं लगदा भाई। जेह्ड़ा कुसै दे दोश अवगुण दिक्खने आह्ला बंदा, इसलेई मन जेह्ड़ा साफ ऐ, उ'ऐ भगवान गी प्राप्त करी सकदा। राम राम करता सब जगत रे, राम ना पाया जाए। राम राम करता सब जगत रे, राम ना पाया जाए। राम ना पाया जाए, राम ना पाया जाए। राम राम करता सब जग फिरे, राम